बड़ दुख के बात हे कलुआ भाई, बड़ दुख के बात हे। एतका पढ़ लिख डारे हन तभो कुछु काम बुता नइ मिलत हे, घर म रोज परघावत हे। मोर घर म तो रोज मोर दाई ह तुतारी धर के हुरसत हे, तब? अब का करे जाए, तहीं बता ना। का करे जाए तेला मैं कइसे बतावंव? मैं तो रोज घर म गारी खाथंव, का बतावंव? काम के ना काज के, दुश्मन अनाज के कहिथे रोज मोर दाई ह। अब अइसे हे आवारा कस छुछुआए म तो काम नइ चलय। चल चली कोनो कति काम बुता खोजबो। तैं सही कहत हस, चल चली, नइ तो कुकुर म अउ हमर म कोई अंतर नइ रह जाही। मैं मेड़वा डउका नो हवो, चटनी म खाहूं, मैं मेड़वा डउका नो हवो, चटनी म खाहूं। कोहो करे मुंह जोरी अउ मुंह ल फुलाबे, तौ घर ले ठठाहूं, मैं मेड़वा डउका नो हवो, चटनी म खाहूं। ए तिरपठिन तैं? आओ, कइसे? एती बड़ा तैं कुर्सी म बइठ के गाना गावत हस, ओती झाड़ू पोछा का कोन करही? मैं करहूं, मैं करहूं, घबरा मत। अतेक पान के लाल पीला मत हो। हाँ तो जल्दी झाड़ू पोछा का कर, ओकर बाद फिर बर्तन धोबे, ओकर बाद फिर कपड़ा धोबे। हव मोर देवी, हव। मैं जात हूँ पड़ोसी घर, थोड़ा काम हे मोर, आज तक ले काम हो जाना चाहिए। हव, हो जाही। एतेक बड़े ठेकेदार हो साले का, घर में तो कोई इज्जते नहीं है। तैं ठेकेदार होबे दुनिया भर, मोर बर तो सिर्फ नौकर हस। का बताओ रे मोटी, तोर लंग तो शादी करके मैं पछतावत हों। का कहे? मैं कहे वो, तोर लंग शादी करके मोर जिंदगी धन्य होगे कहिके। हाँ, त तो ठीक हे। तो आने ताने कहे रहिते ना, तभी बेलना चौकी टूट जाय रहितिस। ले तो फिर मैं जात हूँ। अरे तोला रोकेच कोन हे, जा ना जल्दी। काका, पाँव लगत हों गा। खुश रहो बेटा, खुश रहो, जियत रहो, बने रहो। बतावा, कइसे आना होइस गा? मैं ये कहत रहेंव काका, तैं ठेकेदार हस, हमरो बर कुछ काम बता देते कहत रहेंव गा। लेकिन तुमन तो बने पढ़े लिखे हा बाबू, कोई अच्छा सही ढंग के काम नहीं करता गा। काय करबे काका, कोई ढंग के कामे नहीं मिलत हे तो। अउ दाई ददा मन रोज गारी देथे, एती ले ओती छुछुआत हे कहिके। तो हमन करी तो करी का काका? फिर तुहर लाइक मोर पास तो अभी कुछु काम नहीं हे बेटा हो। तोर पाँव हाथ जोरत हों काका, तैं कुछु न कुछु काम भिड़ा गा, भिड़ा, नहीं तो हमन ना नहीं बाचन। ले तो फिर तुमन एतका पन कहत हा, त अभी एक ठो घर बनत हे, तेमा मैं ठेका लिए हों, ओही में करिहा का? तोर पाँव परत हों काका, चल जाही, काम तो काम हे, अउ काम करे में का लाज शरम गा? हव काका, एह सही कहत हे, तैं कुछु भी काम कहिबे हमन कर लेबो गा। तो लेवा चला ठीक हे, कली तुमन 9 बजे फोकट पारा म आ जाहा। हव काका, आ जाबो हमन, अपन समय में पहुंच जाबो। हव ठीक हे, लेवा फिर जावा अभी। चल भाई, हमन ला बढ़िया काम मिल गे, अब कोनो नहीं कह सका हमन ला आवारा कहिके। सही बात हे, लेकिन बड़ मुश्किल में हमन ला काम मिलिस हे ना। अरे कलुआ, तोर टिफिन में तोर दाई का जोरे हे रे? मोर में तो रोटी, घी लगे वाला, अउ अंडा के भुंजिया जोरे हे। अरे दादा रे, अंडा के भुंजिया नाम सुन के तो मोर मुंह में पानी आ गे। वइसे तोर में तोर दाई ह का जोरे हे रे? मोर में तो बासी अउ आमा के चटनी जोरा हे भाई। काय करबे कलुआ भाई, हमन के स्थिति खराब हे रे। ले रहन दे खरखेसवा, कुछु नहीं होवय, सबके जिंदगी में उतार चढ़ाव लगे रहिथे। 9 बज गे का रे, देख तो, नहीं तो काम के शुरू दिन हमन ला गारी खाए बर लाग जाही। हाँ, हाँ, 9 बज गे, चल चली जल्दी। तुही मन ला भेजे हे का ठेकेदार ह काम करे बा? हाँ भैया, हाँ, हमी मन ला भेजे हे। तही मिस्त्री हस का भैया? हाँ, हाँ, मही हरों मिस्त्री। खरखेसवा, मिस्त्री का तो देख, कइसे सूट बूट म आहे एकदम। आन दे ना, हमला का करना हे? एक टूरी हे कोनी? ओह रेजा होही ना बे रेजा। तुमन के गोठ बात हो गए होही, तो कामों में ध्यान देहा। हाँ भैया, हाँ भैया, हमन कामेच करे आए हन। सुना, तुमन मोर हिसाब से काम करिहा, तो बढ़िया सुकून से रहिहा। हाँ भैया, तैं जइसहा कहिबे, हमन वइसे हेच करबो। हाँ, तो फिर तुरंत जावा, 20 घमेला रेती डोहारा जल्दी। हाँ भैया, जात हन। 20 घमेला रेती होगे भैया। जावा गोदाम ले दू बोरी सीमेंट ला मुड़ी में बोर के लाहा। सीमेंट ला रेजा लंग मंगवा लेना भैया। तोला का बोले हँव मैं पहिली, जेतका कहत हों ओतके कर, ज्यादा हुसियारी मत मारा। अउ तुमन फालतू के रेजा लंग तुलना मत करिहा। रेजा सिर्फ मोर तीर म आही मसाला लेके अउ तीर म बइठे रही। अब टकर टकर मुंह का देखत रहिहा के सीमेंट लेके आहा। हव जात हन भैया। चल रे खरखेसवा जल्दी रे, नहीं तो ठेकेदार लंग ना शिकायत कर दिही, त हमन ला काम ले निकाल दिही। एक तो कतका मुश्किल म हमन ला काम मिले हे। ये सारा मिस्त्री ह हमी हमी ले काम जोंगही का भाई? हव रे, महू ला लगत हे, देख न रेजा ला कुछु काम नहीं जोंगत हे। चल चली खरखेसवा, कइसे करबो? नहीं तो लटपट म तो काम मिले हे, फिर काम ले निकाल दिही तो कइसे करबो? हव, तैं सही कथस रे। कइसे मिस्त्री, तैं ओही ओही मन ला काम जोंगथस, मोला कुछु जोंगबे नहीं करत हस। तहूँ ह जोजली हस, समझबे नहीं करस। मैं ह ना तोला अब्बड़ मया करथों। सही मिस्त्री? हव बुंदेला, हव। मैं ना तोर लंग जादा काम नइ करवांव, तैं घबरा मत। हाँ, त तो ठीक हे। हाँ, ले आएन मिस्त्री भैया, दू बोरी सीमेंटो ले आएन। बस, एतके म थक गया का जी? अब मसाला अउ रेती ला मिलावा, ओकर बाद तहाँ ईंटा डोहारिहा। मिस्त्री भैया, हमन रेती अउ मसाला मिलावत हन, ओतका ले तैं ह ए रेजा ला ईंटा डोहारे बर कहि दे ना। नहीं, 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 ओह नहीं डोहारय, ये सब ओह काम नहीं करय। अउ काय काम करही? ए, ज्यादा तत्ता मत, नहीं तो ठेकेदार लंग तोर शिकायत कर दहूं। कर दे सारा शिकायत, बहुत बड़े सारा कलेक्टर बनत हस, बहुत होगे तोर नाटक ह। हमरेच हमरेच ले काम करवात हस, रेजो के काम का करवात हस, अउ कुलियो के काम का करवात हस। तोला तो देख लेबो सारा, तैं का शिकायत करबे हमन के ठेकेदार लंग, तोर अब करबो हमन।